ગુજરાતભરમાં અસામાજિક તત્વો બેફામ લુખાગીરી કરતા હોવાની ફરિયાદો વારંવાર સામે આવતી રહી છે ત્યારે આવા લોકોને દામવા માટે અને તેમની શાન ઠેકાણે લાવવાની ગુજરાત રાજ્યના ગાંધીનગરનાઓના નિર્દેશ અનુસાર ગુજરાત રાજ્યમાં તમામ પોલીસ સ્ટેશનો દ્વારા કવાયત હાથ ધરવામાં આવી હતી ભરૂચ જિલ્લાના અલગ અલગ પોલીસ સ્ટેશન વિસ્તારમાં રહેતા અસામાજિક પ્રવૃત્તિ સાથે સંકળાયેલા ઈસમોનું લિસ્ટ બનાવી તેઓના વિરુદ્ધમાં સો કલાકની અંદર કાર્યવાહી કરવા માટે સૂચન કરવામાં આવ્યું હતું તેના અનુસંધાને રાજપારડી પોલીસ

चौदह हजार आठ सौ पंद्रह मुजाहिदीन उर्फ મન મુજ્જુ ફિરોઝ શેખને રૂપિયા બાવીસ હજાર ચારસો બ્યાસી તમામ રહે રાજપાડી તથા દિનેશભાઈ લાલજીભાઈ વસાવા રહે નવા માલજીપુરા ઝઘડિયાને નવ હજાર છસો સિત્યોતેર તેમજ સદર વીજ ચેકિંગ દરમિયાન ડીજીવીસીએલના અધિકારીઓને નવા માલજીપુરા ખાતે ભદ્રેશભાઈ જીતેન્દ્રભાઈ વસાવાને ઘરે વીજ કનેક્શન ગેરકાયદેસર હોવાનું જણાતા તેમણે રૂપિયા ત્રેવીસ હજાર આઠસો સાહીઠ દંડ ફટકારવામાં આવ્યો હતો ઉપરના તમામના ઘરેથી વીજ મીટર જોડાણ તથા સર્વિસ વાયર કાપી કબજે લઈ કાર્યવાહી माननीय गृहमंत्री सर और माननीय डीजीपी सर के आदेशानुसार राज्य में जितने भी गुंडा तत्व है सामाजिक तत्व हैं जो कि बारंबार शरीर संबंधी और जुगाड़ प्रोहिबिशन और मिलकत संबंधी गुनाहों में बार बार अपनी इस तरह का गुना करते हैं उनके विरुद्ध हंड्रेड आर्स में उनकी लिस्ट तैयार करके उनके विरुद्ध कार्रवाई करने की अपेक्षा अपने पुलिस डिपार्टमेंट को इंस्ट्रक्शन दिए गए थे जिसमें हमने 100 आर्स में लगभग 99 के आसपास इस तरह के गुंडा तत्वों को और इस तरह के असामाजिक तत्वों को आइडेंटिफाई किया और उसके बाद में कार्रवाई करते हुए हमारे डिवीजन में हमने एक को तड़ी पार दो लोगों के गैरकायदे सर दबाण को हटाया नौ लोगों पर प्रवृत्तराणों की कार्रवाई की और लगभग ट्वेंटी सिक्स लोगों के जिनका बिजली बिल में जी के साथ में जिनके बिजली कनेक्शन में कुछ खामियां थी तो दंड और कनेक्शन उनके कनेक्शन काटे गए हैं लगभग दस लोगों के कनेक्शन हमने काटे हैं और लगभग एक लाख दो हज़ार नौ सौ रुपये के आसपास हमने इसमें जी के साथ में मिल फाइंड फाइन किया है और अभी तक इसमें कार्रवाई जारी है बाकी बाकी बचे हुए लोगों पर भी हम आप कर रहे हैं किस तरह की कार्रवाई की जा सकती है और अभी तक कुल टोटल हमने 37 लोगों पर ये कार्रवाई की है और आगे की कार्रवाई जारी है इसके अलावा ट्रैफिक से लगते नियमों के लिए हम ट्रैफिक अवेयरनेस भी चला रहे हैं और शाम में हमारे ट्रैफिक पॉइंट्स भी लगाते हैं फुट पेट्रोलिंग करते हैं जिससे कि लोगों को ट्रैफिक व्यवहार के बारे में समझाया जा सके हेलमेट लगाना सीट बेल्ट लगाना ठीक से व्हीकल ड्राइव करना ये सब चीज़ों का भी उन्हें हम अवेयर कर सकें और आने वाली एक अप्रैल से हम ट्रैफिक नियमों को स्ट्रिक्टली पालन कर सकें इसके लिए भी हमारी पुलिस कार्यरत है थैंक यू